न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला सना के जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। अउ स्वागत हे आप मन के नोनी कमाथे नाम मा। नोनी कमाथे नाम मा आप मन जानबेच करथव, हमन अइसन नोनी मन ले आप मन सो भेंट करवाथन, जेन मन हमर क्षेत्र मा, समाज मा अपन काम ले नाम कमाथे। तो यही कड़ी मा आज हमर संग छॉलीवुड कलाकार विजेता मिश्रा जी हमर संग मौजूद हे। बहुत बहुत स्वागत हे आप मन के। जय जोहार। जय जोहार। तो विजेता जी, मैं तो शुरुआत ले आप मन से पूछना चाहत हूँ कि आप मन कैसे अपन शुरुआत किए हो, पढ़ाई लिखाई कहाँ ले करे हो, आप मन कहाँ के रहइया हो? मैं ह बिलासपुर के रहइया हूँ। अउ मैं ह अपन पढ़ाई लिखाई जांजगीर म पूरा करे हूँ, अपन ज्ञान भारती स्कूल म। और अभी मैं छॉलीवुड म बचपन ले ऐसे हवों, एल्बम करत रहूँ बचपन म छोटे ले। और अभी मोर मूवी जेन आ चुके तेन सुंदर मोर छत्तीसगढ़ हे, ओही म ले मैं अपन छॉलीवुड म एंट्री करे हूँ। तो आप मन शुरुआत छॉलीवुड म कैसे करे हो, मतलब कौन से फिल्म ले आप मन शुरुआत करे हो? मैं छॉलीवुड के शुरुआत सुंदर मोर छत्तीसगढ़ ले करे हूँ, जेन पिक्चर पूरा कवर्धा म शूट हो रहिस हे। तो आघू आप मन कौन कौन से किरदार, काफ़ी टाइम ले आप मन छॉलीवुड म काम करवत हो, तो कौन कौन से किरदार अभी तक आप मन कर चुके हो? मैं तो सुंदर मोर छत्तीसगढ़ में हीरो के माँ ले एंट्री करे हूँ। ओकर बाद पढ़ाई मा जीरो मा भाभी के रोल करे हूँ। फिर अभी मोर पिक्चर आवत हे लीड मा, जानू I love you, अउ असली कलाकार आवत हे, तेमा निगेटिव रोल करे हूँ। सब मा अलग-अलग किरदार हे अउ मोला अलग-अलग ही रोल करना ज़्यादा पसंद हे, काबर कि हर रोल ला अपन परफेक्ट बनाना हमर काम हे अउ दिखाना हे कि हम हर रोल ला कर सकत हन। हाँ। एकर नाम से मैं हर मूवी में अलग-अलग रोल करत हूँ। तो अलग-अलग रोल तो आप मन करत हो, लेकिन आप मन के पसंदीदा रोल कौन से हे? आप मन ला कौन सा रोल करना बहुत ज्यादा पसंद? मोर तो पसंदीदा हमेशा विलन रहिथे, निगेटिव रोल। हाँ, घर में भी आप मन खलनायकी करत हो कि नहीं करत हो? घर में तो नहीं करों, घर में ऐसे मौका ही नहीं मिले कि मैं खलनायकी करों। घर में घर वाले मन मौका नहीं देवे नहीं खलनायक नहीं, नहीं, नहीं। हाँ। वो मन खुद खलनायक होथे घर में। घर वाले में खलनायक भी हे, विलन मतलब हीरो भी हे, हीरोइन भी हे, सब घर में, मतलब एक फैमिली ड्रामा तो हर घर में होथे। काबर कि मूवी छ, जेन हमन फिल्म बनाथन तेन घर घर कहानी हे। वही, हर कलाकार के यही बात रहिथे, जो ह फिल्म में हो, जरूरी नहीं कि वो अपन पर्सनल लाइफ में भी वैसन हो। कि जैसे कि हमन देखे हन कि फिल्म में एकदम खलनायक हे और बहुत सॉफ्ट किरदार हे, लेकिन जरूरी नहीं कि ओमन घर में भी वैसे हो। हाँ। जेन हमर पिक्चर में विलन करथे, तेन रियल लाइफ ले बहुत अलग रहिथे। ओमन पिक्चर ले एकदम जब मिलिहा आप मन, तो ओमन मिलनसार हे, बहुत सीधा साधा हे, त एकदम अलग हे, अउ पिक्चर में एकदम अलग दिखथे। तो आप मन बताए हो कि आप मन बचपन ले ही शुरुआत करे हो फिल्म के, तो सबले पहली आप मन कौन से फिल्म में, कैसे आप मन ला मौका मिलिस छॉलीवुड में काम करे के? मैं बचपन में तो एल्बम करत रहे हूँ, जसगीत एल्बम रहिस हे। अच्छा। बहुत सारा एल्बम में करे हूँ छोटे में। अउ फिल्म में तो मैं सुंदर मोर छत्तीसगढ़ ले ही एंट्री करे हूँ। मोला इंडस्ट्री में 2.5 साल हो गए हैं। तो आप मन 2.5 साल ले छॉलीवुड में काम करे हो। हाँ। और वो आगे बॉलीवुड तक भी आप मन गए हो, हमन जानत हन। हाँ। भोजपुरी मूवी भी आप मन साथ में करे हो। हाँ, अभी मैं भोजपुरी मूवी करे रहे हूँ निरहुआ हिंदुस्तानी 3, जेन ला आप मन यूट्यूब में भी देख सकत हा, आ चुके हे। अउ अभी बॉलीवुड के मूवी जेन हे, तेकर शूटिंग अभी जस्ट खत्म होइस हे, कैपिटल गैंग। अच्छा, तो आप मन ला छॉलीवुड और बॉलीवुड दोनों में का फर्क लगिस, दोनों जगह काम करे में? फर्क तो दोनों में नहीं लगिस, काबर कि जेन हमर छॉलीवुड भी आजकल बहुत आगे बढ़ चुके हे। जेन इहाँ शूटिंग होत रहिस, वइसने उहों होत रहिस हे। मतलब कोई अंतर नहीं रहिस, इहों आजकल एक से एक डायरेक्टर आ गए हे। और इहाँ मतलब जेन हे छॉलीवुड में मोला बहुत अच्छा लगथे, अपन मिट्टी, अपन माटी में काम करे में। त मोला फर्क तो नहीं लगिस, दोनों में सेम लगिस। त अतका समय हो गए हे आप मन ला काम करत, आप मन के पसंदीदा जोन एक्टर हे छॉलीवुड में, हाँ, वो कौन हे? अब एक्टर में तो अभी जेकर साथ मैं ह काम करे हूँ, जानू I love you, तेकर नेचर भी बहुत अच्छा लगिस तेजस जी के, और ओकर साथ काम करके भी बहुत अच्छा लगिस, काबर कि अभी मैं लीड में ओकरे साथ ही नजर आने वाला हूँ। ओकरे साथ पहला एक्टर हे जेकर साथ मैं ह अच्छा जुड़ के काम करे हूँ। और पुराना एक्टर में कहिहा त मोर फेवरेट एक्टर हे रजनीश झांझी जी। और ओकर मैं ह जेन झन भूलो माँ बाप पिक्चर रिहिस, तेन मैं 100 बार देखे हूँ। और अभी भी जैसे 100 बार आप मन देख चुके हो। हाँ, अभी भी जैसे मोर मूड ऑफ होथे या कुछ अलग करे के मन होथे, तो मैं सीधा यूट्यूब खोलथों और झन भूलो माँ बाप ला देखथों, रजनीश झांझी जी के एक्टिंग ला देखथों। और ओकर से मोला बहुत चीज सीखे ला भी मिलथे सर जी से। ओकर जो नेचर है, तेन बहुत अच्छा है, त मोर बहुत, बहुत, बहुत ज्यादा फेवरेट एक्टर है वो। तो आप मन काम करे हो रजनीश झांझी जी के संग के नहीं करे हो? अभी तो मौका मिलिस हे असली कलाकार में। हाँ। और मोला बहुत चीज सिखाइस भी है मूवी के दौरान, मैं ओमा असिस्टेंट डायरेक्टर भी रहे। कैसे, मतलब, जोन अपन पसंदीदा एक्टर है, ओकर संग काम करे मा कैसे लगिस आप मन ला? उस समय तो मैं बता नहीं सकूं कि मोर मन में कितना खुशी चलत रहिस हे। जाहिर नहीं कर सकते। जाहिर नहीं कर सकत रहे हूँ, लेकिन मोर चेहरा ले रजनीश सर समझ गे रहिस हे कि बहुत ज्यादा खुश है। तो मोला जब भी ओकर साथ एक्टिंग करत रहूं, तो मैं हंस देत रहूं। तो सर कहे कि मतलब, एक्टिंग करो, एक्टिंग करो, हंसो मत। और मैं का एकदम फ्रैंकली किस्म की लड़की हूँ, मतलब एकदम हंसी मजाक करने वाला। तो सर से मतलब पहली बार जब एक्टिंग करा तो नहीं लगत रहिस मैं एकर से पहली बार मिले हूँ। और थोड़ा सा मन में रहिस हे कि इतना पुराना सीनियर एक्टर और मैं एकर साथ अगर मैं काम करत हूँ तो कैसे बिहेव करिहाँ। हाँ, तो मतलब ओखर ले, वो मिलने से पहले ओखर ले आप मन के दिमाग में बहुत सारे बात रहे होही कि मैं ये बोलहूँ, कैसे बोलहूँ, का करहूँ, है नहीं? जब मतलब मैं देखे तो सब चीज भुला गे कि मैं बोलूँ का। मतलब खुशी के ठिकाना नहीं रहिस सर ला देख के, और बहुत, बहुत अच्छा लगिस, बहुत सपोर्ट करिस मोला। और मैं ओमा असिस्टेंट डायरेक्टर भी रहे, त डायरेक्शन भी करत रहे, जब मोर सीन ओकर साथ लगिस, त बहुत मजा आइस, बहुत अच्छा एक्टिंग करेन। और मोला बोलिस भी कि आगे अउ कुछ सीखे ला बचे, और हमर आर्टिस्ट के काम यही रहिथे कि हमन जितना सीखे ला मिलथे, हमन सीखथन। परफेक्ट तो कभू नहीं कह सकन अपन आप ला, हमेशा जिंदगी भर सीखतेच रहिथन। एक्टिंग के अलावा आप मन ला अउ कोनो चीज करे के शौक है कि नहीं? एक्टिंग के अलावा मोर खुद के ब्यूटी पार्लर है, त मैं पार्लर में टाइम बिताथों। मतलब जब समय मिलथे तो आप मन अपन पार्लर में आ जाथो। तो बहुत अच्छा आप मन बात बतावत हो। तो विजेता जी, अभी बेरा है एक ठन छोटकुन ब्रेक के, आगू आप मन ले बात करबो। संगवारी हो, अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के नोनी कमाथे नाम म। और नोनी कमाथे नाम म हमन बात करत रहेन विजेता मिश्रा जी करा। विजेता जी, मैं आगू आप मन ले जानना चाहत हूँ कि आप मन के अवैया फिल्म कौन कौन से है? अभी मोर अवैया फिल्म है जानू I love you, असली कलाकार, तय मोर लव स्टोरी और सॉरी लव you जान। तो आप मन फिल्म, अतका अवैया फिल्म है, अभी मतलब अभी अभी आप मन एमा काम करे हो। हाँ। कैसे एक्सपीरियंस रहिस हे काम करे के आप मन के? बहुत अच्छा रहिस हे। शुरू शुरू में नर्वस रहे हों। त सुंदर मोर छत्तीसगढ़ जब मूवी पहली बार मैं करे गए तो बहुत नर्वस रहे हों, तो वहाँ मोर मुलाकात होइस राजू पांडे सर जी से, जेन कवर्धई के। त राजू पांडे सर ह मोला बहुत सी टिप दिस हे कि ऐसे मत सोच कि कैमरा के आगे, बस ऐसे सोच कि ते अपन घर में हस, रियल में तोर बेटा है, रियल में तोर पति है, त रियल में अपन बेटा ला डांटत हस। ये सब सोच त तोर एक्टिंग बहुत अच्छा होही और नर्वस भी नहीं होबे। त मैं ओकर कहे के मुताबिक ही करे हूँ और आज यहाँ तक पहुँचे हूँ। बहुत फिल्म के दौरान जेन शूटिंग होथे, ओमा बहुत मस्ती वस्ती चलत रहिथे, तो आप मन करे हो कि नहीं करे हो? बहुत मस्ती करे हन। जानू I love you के सेट में एक ठन बात हो रहिस हे, हमर गाना के शूटिंग होत रहिस हे। हाँ। तेमा हीरो के जब एंट्री होइस, त मैं और हमर कोरियोग्राफी सर रहिस हे दिलीप बैस जी, तेन हमन बात करतेच रहेन, त ओ समय वो ह एकदम थोड़ा चुप चुप रहिस हे हीरो ह, और थोड़ा नर्वस इसने ओकर चेहरा ले दिखत रहिस हे, काबर कि ओकर पहला फिल्म रहिस हे, ओमे बहुत झन पब्लिक रहिस हे। हाँ। त मैं ओ सर बोले, "एक काम करते, थोड़ा सा एकर खिंचाई कर ले।" हाँ। त एक गाना है हमर जानू I love you के टाइटल सॉन्ग, हाँ। त ओला हमन जानबूझ के गाना ला बिगाड़ बिगाड़ के गान, अजीब अजीब फेस बनान, त वो बेचारा मोला कहे, "प्लीज मैम, आप थोड़ा सा स्माइल करके मूवी करो, स्माइल करो, मैं ऐसे ही नर्वस हूँ और तुम स्माइल नहीं कर रहे हो, आप करो, करो।" और उसको देख के, जब हमन ओला देखन ना, ओकर फेस, हाँ। इतना मजा आए, इतना मजा आए, हमन हंसन और वो करेच नहीं पात रहिस हे। फिर एक ठन ओमे रहिस ऐसे, मतलब ऐसे सीन दिखात रहिस कि वो मोला किस करने वाला, फिर मैं पलट जाता हूँ। तो वहाँ पे बहुत जन पब्लिक रहिस हे, वो पास आए और करे नहीं पाए, तो मैं ओला मजाक में कहे, "अरे कर ना, मैं तो खड़े हूँ।" तो फिर इतना नर्वस, इतना नर्वस, बहुत मजा आया, बहुत चिढ़ान हमन। हाँ, अपनी पहली बार ओखर फिल्म रहिस हे, वो एकदम नर्वस और ओला चिढ़ाए में बड़ा मजा आता बड़ा मजा आत रहिस हे। तो आगू आप मन के साथ ऐसे कोनो घटना होए हे जेला आप मन बिल्कुल भूल नहीं सकत हो? हाँ, ऐसे भूले वाला घटना तो अच्छा होए हे, बुरा नहीं होए हे अभी तक मोर साथ में, हर चीज अच्छा होए हे। जेन सेट में जाथन, मस्ती मजाक होत रहिथे, त हर मूवी में, और जानू I love you team ऐसे रहिस हे कि एकदम हमन उहाँ फैमिली असन रहे। त बहुत मजा आत रहिस उहाँ, राजू पांडे सर रहिस हे, जेन दिन भर हंसात बोलात रहे, हमर डायरेक्टर बिरबल दादा, और सबले अच्छा हमर जेन प्रोड्यूसर सर हे, शैलेश मिश्रा जी, ओकर यहाँ के भाभी रहिस हे सुरभि मिश्रा जी, जेन हमर पिक्चर के गाना भी गाए हे। त ओमन के साथ रहे म बहुत मजा आई, बहुत मस्ती करन। शैलेश भैया जैसे मैं कुछ बोलों त तोला मारिहां ऐसे कहे, त मैं बोले ना, तोला मार में भी आशीर्वाद है, मार तो सही, बस ओकर बोलना बस रहे, अब मैं तोला मारिहां, अब मैं तोला मारिहां, मतलब कभू मारे नहीं है आज तक। हाँ। और बहुत मस्ती करन हमन। फिल्म के दौरान तो मस्ती वस्ती बहुत चलते रहिथे, लेकिन फिर जब एंड होथे ओकर, तब वो बेरा हाँ, वो समय तो थोड़ा तकलीफ होथे कि अब हमन अपन अपन घर जाथन, जेन याद हे तेन ला साथ लेके जाथन और बहुत याद भी करथन। हाँ। तो अतका समय ले आप मन छॉलीवुड मा अपन अभिनय करत हो, आप मन के फेवरेट डायलॉग कौन से है? फेवरेट डायलॉग तो मोर, का कहते हैं, ओमा जानू I love you के एक ठन है और एक ठन असली कलाकार पिक्चर के। का डायलॉग आप मन अपन करके दिखा दो, बोल के दिखा दो। जानू I love you में जब मोर दीदी ह, मतलब हीरो के जेन भैया है, तेकर में प्यार करत रहिथे, त मोला विश्वास नहीं होत रहा, मोर हीरो ह विश्वास दिलाए बर ले जाथे, हमन चुपचाप देखत रहिथन लुका के। त मेर एक ठन हीरो ह जब मोर दीदी ला पप्पी दे के जानू I love you कहिथे, त मोर में एक ठन डायलॉग है, एकदम चौंक जाथों। I love you बोलिस त बोलिस, लेकिन पप्पी कैसे दे दिस? तब हीरो मोर गाल में पप्पी देथे और ऐसे ऐसे बोलथे, तेन वाला डायलॉग मोला अभी तक याद है, बहुत अच्छा लगथे। तो वो बहुत मजा आए होही। हाँ, बहुत मजा आए। आप मन भोजपुरी फिल्म भी करे हो, भोजपुरी फिल्म में काम करके आप मन ला कैसे लगिस? काहे कि आप मन छत्तीसगढ़िया हो, तो आप मन भोजपुरी, आप मन ला बिल्कुल आत नहीं होही उस टाइम। हाँ, नहीं आत रहिस हे, वहाँ गए न, हमन ला स्क्रिप्ट दिस हे। हाँ। त ओमा मोर भाषा गुजराती में लिखाए रहिस हे। अच्छा। त गुजराती बोले ला सिखाइस हे, त मैं ओमा विलन के अपोजिट में रहे हूँ, थोड़ा सा हॉट सीन दिए हूँ। त ओमा जब प्यार करत करत गुजराती में बात करना रहिस हे, केम करो छु, ऐसा ऐसा कुछ था, मैं ओला भुला गए हूँ। और त फिर ओमा बहुत, मतलब, मुश्किल गे रहिस हे, लेकिन मैं सिर्फ दो टेक में ही वो सीन ला दे दे रहे हूँ। त सर मन भी खुश हो गे रहिस हे कि पहली बार भोजपुरी में आइस हे और नर्वस नहीं होइस, दो टेक में दे दिस। मोला बैठा के संजय सर जी हे तेन ह सिखाइस हे और दिनेश सर जी हे तेन ह सिखाइस हे, त अच्छा गइस हे। त छॉलीवुड में काम करत करत कैसे आप मन ला मौका मिलिस कि भोजपुरी में आप मन काम करे हो? अब छॉलीवुड में करत रहे हूँ, त मोर मुलाकात होइस आशीष इंद्रे सर से। तेन ह ओमा बाबूजी के हमेशा रोल करथे, दिनेश लाल यादव जी हे ना, हमर भोजपुरी के सुपरस्टार हे, तेकर हमेशा बाबूजी के रोल करथे। तेन मोला बोलिस कि मूवी हे भोजपुरी निरहुआ हिंदुस्तानी 3, एमा ऐसे ऐसे सीन हे, और आज तक ये सीन ला छॉलीवुड के कोई एक्ट्रेस नहीं दिए, काबर कि हॉट सीन हे, त सबके कहना है कि मैं हॉट सीन नहीं दे सकूँ, मोर घर वाले का कहिए के। लेकिन मोर कहना है कि मैं एक कलाकार हूँ। जेन गिलास में डालबे पानी ला, जैसे आकार ले ले, वैसने कलाकार ला भी होना चाहिए, जेन सांचा में डाल, तैसना आकार ले ले। ए सोच के मैं बोले, ठीक है, मैं ह एक्टिंग ला करिहाँ कहिके। और मैं वहाँ गए, त मोला बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा समझाइस, और ए मौका मोला, मतलब भोजपुरी मूवी में काम करे के मौका के जेन श्रेय मैं देहाँ, तेन आशीष सर ला देहूँ। तो आशीष सर आप मन ला बहुत कुछ सिखाए हे। हाँ। ऐसा होथे कि हमन अगर कभू कहीं जाथन तो कोनो ना कोनो मिलिच जाथे, हाँ, जेहा हमन ला कुछ ना कुछ बताथे रहिथे। हाँ, ऐसे हमर छॉलीवुड जेन हावे, तेन पूरा एक ठन परिवार हे। एमा ना भेदभाव हे, ना कुछ, सब कोई मिलनसार हे। कोई ला भी कुछ प्रॉब्लम होथे, त जेला फोन लगा, तेन मदद करे बर जरूर आगे आथे और सब कोई सपोर्ट जरूर करथे इहाँ। फिल्म के दौरान एक रिश्ता बन जाथे। हाँ, रिश्ता बन जाथे। और फिल्म नहीं भी करे रहन, तभी एक पूरा छॉलीवुड के एक अच्छा ही रिश्ता है। सबसे अच्छा फैमिली टाइप मिलथन। और जैसे यहाँ के अब मोर फेवरेट डायरेक्टर जेन हे, तेन सलीम सर जी हे। त जैसे कुछ भी होथे, छोटे छोटे बात हो या कुछ भी हो, कुछ नया प्रोजेक्ट हो, त एक बार सलाह जरूर लेथन हमन। त छॉलीवुड और एक्टर के लाइफ ले हट के आप मन स्कूल के पढ़ाई घलो करे हो। स्कूल में हमन हर स्टूडेंट के कोनो ना कोनो फेवरेट टीचर जरूर होथे। हाँ। आप मन के फेवरेट टीचर कौन रहिस? मोर फेवरेट टीचर मोर गणित के रहिस हे, अरुण शर्मा सर जी। हाँ। अउ अभी तो मुलाकात होए रहिस, अभी 5-6 दिन पहले मैं मिल के भी आए हूँ अपन सर, मैं बहुत अच्छा लगिस। हाँ। और जब मैं ओकर से 7 साल बाद मिले हूँ, अपन स्कूल लाइफ के 7 साल बाद अभी मैं जांजगीर गए, तो ओकर से मिल के आए हूँ। मोला बहुत बहुत ज्यादा अच्छा लगिस, बहुत खुशी होइस अपन सर से मिल के, आशीर्वाद मिलिस, प्यार मिलिस। और डर भी लगे होही, क्योंकि सर, मतलब, सर ला देख के ही हमन भाग जाथन। और सर से मैं कभू नहीं डराए हूँ करके एकदम दोस्त। और अधिकतर ऐसन होथे कि गणित के सर बोले तो माफ करो सर, ऐसा हो जाथे। और ये सर हमर बहुत अच्छा रहिस हे, गणित के रहिस हे, लेकिन ना आज तक जैसे हमर 8वीं क्लास ले मोला पूरा 12वीं तक पढ़ाइस हे, और कभू मारे डांटे नहीं हे, तेकर ले अच्छा, तभे शायद मोर फेवरेट टीचर रहिस होही। हाँ, ऐसा मैं खुद स्कूल मोला छोड़े काफी टाइम हो गए हे, लेकिन मोला आज भी कोई टीचर दिखथे ना तो मैं छुप जाता हूँ, मिलता हूँ नहीं जाके। अब मैं हंसी पई टीचर मेर अभी मिले हूँ, अरुण सर मेर ही, फिर अभी तक दूसरा टीचर मेर तो मैं मिले भी नहीं हूँ। अमन के पसंदीदा सब्जेक्ट भी गणित रहिस हे कि कोनो और? नहीं, नहीं, मोर इतिहास रहिस हे। इतिहास आप मन के फेवरेट सब्जेक्ट? मोला पुराना चीज जाने के बहुत शौक रहिस हे। वो स्टोरी जब सर मन सुनाथे तो बहुत मजा आथे क्लास में बैठे बैठे। और ऐसे फिर जब अचानक से सर के सवाल आथे तब फिर वो अच्छा नहीं लगता। हाँ, तब आथे त हाँ, थोड़ा नर्वस हो जाए। पढ़ तो लिए हैं, लेकिन मुंह से निकलत नहीं है भाई, अब मार खाना है। तो आप मन अभी तक कतका फिल्म कर चुके हो? अभी तक मैं सात-आठ मूवी कर चुके हूँ। तो एल्बम भी आप मन करे हो, आप मन के कौन-कौन एल्बम आप मन कर चुके हो और कौन-कौन एल्बम है जो अवैया है? एल्बम में मैं कामना फिल्म से करे हूँ, जेकर से मोला शुरुआती एल्बम में रहिस हे कामना फिल्म से, और मोला शुरुआत में लाने वाला श्रेय एल्बम में अनीश सर जी है, जेकर कामना फिल्म के जेन प्रोड्यूसर रहिस हे, तेने मोला अपन एल्बम में लीस हे और लगातार मोला तीन-चार गाना में ले लीस। त मैं लगभग अभी तक दूसरा कंपनी ले लेके, दूसरा प्रोडक्शन ले लेके और कामना प्रोडक्शन ले लेके 10 ठन एल्बम करे हूँ, 10-11 ठन, और एडीएम शो भी करे हूँ, कॉमेडी। कॉमेडी भी मतलब आप मन करे हो, कॉमेडी करे में आप मन ला कैसे लगिस हे? कॉमेडी में भी बहुत मजा आइस। नावा बिहान करके एक ठन पिक्चर है, तेनो में मैं पूरा कॉमेडी रोल में नजर आहूँ। और एडीएम शो में तो कॉमेडी छोटे से रहिथे, 15 मिनट के रहिथे, लेकिन बहुत मजा आइस हे। लेकिन बाद में जब आप मन चलो एक्टिंग कर लिए हो, ओखर बेरा जो होइस होइस हे, बाद में जब आप मन ला देख के ओला मतलब कैसे लगथे, कतका हंसी आथे आप मन ला खुद ला देख के? हंसी तो बहुत आथे, लेकिन ये भी सोचथों कि एकर ले अउ अच्छा हो सकत रहिस हे। तो बहुत अच्छा आप मन बात बतावत हो अपन बारे में। संगवारी हो, अभी बेरा है एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। आघू कहूँ झन जाहा, क्योंकि आगे हमन अउ गोठ बात करबो। तो आप मन देखत रहो नोनी कमाथे ना। ब्रेक के बाद एक घाव फिर स्वागत है आप मन के नोनी कमाथे ना म। और आप मन जानबेच करत हो कि हमन आज बात करत हन विजेता मिश्रा जी करा, जेन हा छॉलीवुड के कलाकार है, वो बहुत अपन रंग बिखेरत है छॉलीवुड में। विजेता जी, मैं आप मन से पूछना चाहत हूँ, आप मन पहली घाव लीड रोल में I love you जानू में आवत हो। जानू I love you. जानू I love you में आवत हो, तो ओखर हीरो भी जेन रहिस हे, वो ओखर पहली घाव रहिस हे फिल्म में काम करे के। जी। कैसे आप मन ला लगिस ओखर संग काम करे में? जब मैं पहली बार गए सेट पे, त मिलिस मोर से, त ओह नर्वस रहिस भाई मोर से। त मैं ओला देखे, मैं कहे, "पहली करे है कि नहीं करे?" फिर मैं अपन राजू सर मेर पूछे, तो बताइस हे नया हीरो है करके। हाँ। त ओकर चेहरा में लगत रहिस नर्वस है मोर साथ। हाँ। त पहली तो हमन अच्छा से बात बात करेन, दोस्ती होइस, काम करत करत एक दूसर ला पहचाने, फिर अच्छा से एक्टिंग करेन। और ओकर नहीं लगत रहिस कि ओकर पहला पिक्चर। त मैं ओला कहे हूँ दो तीन बार कि ते इतना अच्छा एक्टिंग करत हस, मोला लगत है तोर पहला पिक्चर नहीं है। तब वो मोला बताइस कि मैं कतेकन शॉर्ट मूवी में करे हूँ कॉमेडी करके। अच्छा। और ओमन के खुद के चैनल आत रहिस हे नीलेश मंदा करके, तेमा वो कॉमेडी करे रहिस हे। तब फिर मैं जाने, हाँ, जब ये कैमरा फेस कर चुके तेकरे नाम से अब अच्छा एक्टिंग करत हे करके। हाँ। और वह राजनांदगांव के तेजस गोहिल नाम है। और जेन हमर पिक्चर है, तेकर लेखक भी वही छे, स्टोरी ला वही ह लिखे हवे। आप मन बॉलीवुड में भी काम करे हो, तो आप मन सीरियल वगैरह में भी काम करे हो कि सिर्फ फिल्म में ही बॉलीवुड में? मैं हा सीरियल सावधान इंडिया में करे हूँ बस, और फिल्म अभी हमर कैपिटल गैंग बॉलीवुड मूवी के तो सावधान इंडिया के कतका एपिसोड आप मन अभी तक कर? अभी तो एके करे हन, अउ आगे करने वाला हन, और वो रायपुरे में शूटिंग होथे। तो एखर बर आप मन ला बाहिर जाए ला पड़े होही? नहीं, नहीं, हमन बाहिर वाले ला अपन छॉलीवुड में बुला लेते हैं। मतलब शूटिंग यही छत्तीसगढ़ में आथे। हमर छत्तीसगढ़ में इतना अच्छा अच्छा मतलब जगह हावे जिहाँ शूटिंग होथे। त बाहिर वाले जेन मुंबई वाले मन तेन इहें आके ज्यादा काम करथे। जैसे हमर भोजपुरी मूवी है, तेनो इहें शूटिंग होए है, सावधान इंडिया होए, तेनो इहें रायपुर में शूटिंग होए, रायपुर के कई गांव में शूटिंग होए है। और भोजपुरी पिक्चर भी धमतरी कति के छोटे छोटे गांव ला लेके शूटिंग होए है। त जेन बाहिर वाले तेन हमर छालीवुड में आथे, हमन छालीवुड वाले मन बाहिर जाए के मौका ही नहीं मिले हमला अभी। त आप मन फिल्म के दौरान आप मन अलग-अलग जगह घूमे होइहा, त आप मन सबले पसंदीदा, मतलब जेन जगह आप मन ला पसंद आए होही काम के दौरान, वो कौन से रहिस? मोला तो कवर्धा बहुत पसंद आइस हे। कवर्धा में जेन सरोधा बांध हे, तेन मेर मोला बहुत अच्छा लगथे जाना। भोरमदेव होए, तो फिल्म के बाद भी आप मन कभू गए हो कि बस फिल्म के दौरान ही आप मन गए हो? फिल्म के बाद भी गए हों, सिर्फ घूमे के नाम से। एक बार मन होथे ना कि यार ये जगह बहुत अच्छा रहिस, एक बार जरूर जाबो घूमे। और जाथन तो यादगार ताजा भी हो जाथे, हाँ, हमन याद शूटिंग करे रहेन कहिके। और बहुत मजा आथे, सरोधा बांध बहुत अच्छा जगह है। और ओकर बाद मैं अपन गे रहूँ, अपन लाइफ में चिरमिरी गे रहूँ एक बार। तो चिरमिरी के जगह भी मोला बहुत अच्छा लगिस, वहाँ पर टाइम और लव स्टोरी मूवी के शूटिंग होत रहिस। वो पहाड़, पहाड़ हाँ, पहाड़, झरना, जंगल, सब है। ओ, अइसन ही जगह लोगन मन ला बहुत पसंद आथे घूमे बर, हाँ, है नी? हाँ। त जेन अपन भोजपुरी मा भी काम करे हो, बॉलीवुड मा भी काम करे हो, जो यहाँ के लोगन मन हे, ओमन ला अगर भोजपुरी या बॉलीवुड मा काम करना है, तो ओमन का कर सकत हे? ओमन अभी जैसे हमर भोजपुरी यहाँ शूटिंग होने वाला रहिथे, त अपडेट डलथे, फेसबुक में डलथे कि ये जगह में शूटिंग होथे करके। त जैसे कुछ रोल है, त ओकर बर आप मन ऑडिशन दे सकत ह। और हमर फेसबुक, यूट्यूब और कार्ड वार्ड डलत रहिथे कि यहाँ ये ऑडिशन होथे, ऑडिशन होथे करके, तो वहाँ आप मन जावा, ऑडिशन देवा और सेलेक्ट, अगर तुम्हार एक्टिंग लेकिन हमन बहुत देखे, बहुत बार क्या होथे ही, ऐसा देखे हन कि नोनी मन जेन रहिथे, ओमन बहुत पीछे हट जाथे, ये सब काम ला लेके घबरा जाथे। ओमन बर आप मन का कहना चाहत हो? ऐसे हिम्मत करके सब काम ला करना चाहिए, घबराना तो कभी नहीं चाहिए। अगर खुद के ऊपर भरोसा रखबे तो एक दिन जरूर आसमान ला छूबे, और भरोसा नहीं है तो फिर तो कोई चाह के भी तुमन ला आगे नहीं ले जा सके। तो अपन ऊपर बस भरोसा रखो कि मोला करना है, मतलब करना है, एकदम डट के, और विश्वास रखो। मैं जैसे बचपन में एल्बम करत रहूँ तो मोर मन में रहिस हे कि मैं एक्टिंग एक दिन जरूर करिहाँ, और मैं अब करे के कोशिश करत हूँ। और बचपन में भी आप मन हमन ला बता चुके हो कि बचपन ले ही आप मन काम के शुरुआत करे हो। हाँ। कौन से उम्र में आप मन एक्टिंग के क्षेत्र में आ गए रहे हो? मैं ह 9वीं क्लास पढ़त रहे हूँ जब मैं पहला एल्बम करे था। फिर एल्बम करत रहूँ, फिर बीच में मोर गैप हो गे रहिसे, काबर कि हमर छालीवुड में भी पिक्चर बनना बंद हो गे रहिसे ओ समय। फिर ओकर बाद फिर अभी सुंदर मोर छत्तीसगढ़ ले ही फिर एंट्री करे हूँ कि अगर मोर में कला है त मोला दबा के घर में बैठने वाला नहीं हो करके मैं बाहर निकले अपन घर से और कोशिश करे काम करे के। तो पहली स्कूल में भी आप मन परफॉर्म हाँ, डांस वांस करत रहेन स्टेज में। हाँ, ओकर बाद ही आगे बढ़े होगे। हाँ, हाँ। हमर सरो मैडम मन कहे जब आथे त जेन लाइन में तुमन ला जाना है, एक ठन सपना देख लो, ओला जरूर पूरा करे। जरूरी नहीं है कि आप मन पढ़ाई करत हो कि तो इंजीनियर ही बनहूँ, डॉक्टर ही बनहूँ, अउ भी क्षेत्र हो सकत है। अउ क्षेत्र भी हो सकत है। जेन अपन शौक है, तेन क्षेत्र में जरूर आना जरूर आना चाहिए, पीछे हटने के कोनो मतलब नहीं होथे, है नी? त मैं ह जात जात आप मन ले, खुले मन ले आप मन लोगन मन ला क्या कहना चाहत हो, क्या संदेश देना चाहत हो अपन दर्शक मन ला, ये ओ मन ला बता दो। बस मैं ये संदेश देना चाहत हूँ, अगर तुम्हार मन में विश्वास है और तुमन ला ये काम करना ही छे, त काकरो बारे में मत सोचा कि लोग का कही कि कौन का कही, काबर कि कहने वाला तो सब कहिबे करी। तुमन नहीं, अच्छा, अपन काम करहू तो बिल्कुल पीछे हटाने वाला लोग खड़े। और आदमी ह गिर जाथे, त ओला उठाए बर कोई नहीं आए, लेकिन जेन आदमी उठथे, तेन ला गिराए बर बहुत झन आथे। ए बात ला लेके चलिहा, अउ अपन जेन आगे बढ़ना है, जेन फील्ड में तुमन ला जाना है, चाहे वो लड़की हो, चाहे लड़का हो, अपन सपना ला कभू, मतलब, पीछे और कमजोर मत समझिहा, हमेशा आगे बढ़िहा, माँ बाप के आशीर्वाद लेके चलिहा, और कभी लाइफ में घमंड मत लाहा, एटीट्यूड मत लाहा, हमेशा सॉफ्ट दिल, अच्छा मन रख के आगे बढ़, भगवान भी साथ देथे ऐसे लोग के। बहुत बहुत, बहुत अच्छा मन संदेश दिए हो लोगन मन ला, अउ हमन ला भी अपन जीवन के बारे में अतका अच्छा जानकारी दिए हो, तो एखर बर बहुत बहुत धन्यवाद है आप मन के। अपन समय निकाल के आप मन हमन ले गोठ बात करे बर आए हो, ओखर बर भी बहुत बहुत धन्यवाद आप मन के। आप मन ला भी हमला इहाँ बुलाए बर धन्यवाद। बहुत दिल से आभार। संगवारी हो, अइसन ही नवा पहुना हमर नोनी कमाथे नाम म नवा नोनी ले मिले बर हमर संग आप मन अइसन ही जुड़े रहो। अउ आघू भी हमन आप मन ला नवा नवा नोनी मन ले मिलाबो। तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।